सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार, झारखंड, उत्तर प्रदेश में आज प्रधानमंत्री करतन चुनावी सभा। कानपुर में ऊ करतन रोड शो। दिल्ली के 7 में से महागठबंधन के 4 सीट आपके त 3 सीट कांग्रेस के भेटायल हे। रायबरेली से राहुल गांधी आउ अमेठी से के एल शर्मा भरलन अपन नामांकन पर्चा। संजय निरूपण कांग्रेस छोड़ के शिवसेना में आ गेलन। पूर्व मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव कहलका कि उनकरा नीतीश पर आवे है तरस। गोपालगंज से निर्दलीय प्रत्याशी सत्येंद्र बैठा गदहा पर बैठ के नामांकन करे ऐलन। गृह मंत्री के फेक वीडियो में अरुण रेड्डी के गिरफ्तार कैल गेल हे। के पाठक के कोर्ट देलक झटका, विश्वविद्यालय के फ्रीज खाता चालू करे के देल गेल ऑर्डर। रोहित बेमुला जाति छुपावे के डर से कैलन हल आत्महत्या, ऊ दलित न हलन। छत्तीसगढ़ में बीएसएफ जवान के बस एगो पेड़ से टकरा गेल, जेकरा में 17 जवान हो गेलन घायल। पाकिस्तान से आयल श्रद्धालु सभे कैलन अयोध्या में राम के दर्शन। इंग्लैंड के स्थानीय चुनाव में प्रधानमंत्री सुनक के पार्टी के हार के मुंह देखे पड़ल। यूएनओ कहलक कि गाजा जैसन विध्वंसक दोसरका विश्व युद्ध के बाद देखल न गेल। चीन चंद्रमा से नमूना लावे लेल चंद्र मिशन भेजल हे। दुबई में फिन से घनघोर पानी बरसे से लोग त्राहिमाम कर रहलन हे। गया जी के कैकन मोहल्ला में पानी के किल्लत है। मोटर लगा के सप्लाई पानी भरे पर होयत रोक। गया जी में रोज लगावल जाए 4000 स्मार्ट मीटर। हटिया पटना एक्सप्रेस से 47 बोतल विदेशी दारू के साथे एगो युवक के पुलिस कैलक गिरफ्तार। पर्यटन सीजन खत्म होवे के बाद बोध गया में होटल व्यवसाय ठप पड़ गया। और अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल में कोलकाता मुंबई के बानखेड़े स्टेडियम में दिलक पटकनी। टी20 और वनडे में भारत तो नंबर 1 है, बाकी अब टेस्ट क्रिकेट में ऑस्ट्रेलिया हो गया नंबर 1। एशियाई अंडर 22 मुक्केबाजी में भारत के 22 गो पदक हो गया है पक्का। सर्बिया में बनावल गेल है दुनिया के पहिल गार्डन स्टेडियम। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज से बिहार में गड़बड़ा सका है मौसम के मिजाज। चलिए चलिए एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।